श्री राम जी 14 वर्ष के लिए वनवास गिस। यही तो पहाड़ चढ़ई हे ओकर। प्रतिकूलता के पहाड़ चढ़ गे, संकट के, क्लेश के पहाड़ चढ़ गे भगवान। ये राम जी के मजबूत कमर के प्रतीक हे अयोध्या कांड। हाँ, कैकेयी साफ किहिस मोर बेटा राम बन जा, त राम कथे माँ कतका दिन बर बन जांव? कैकेयी कथे बेटा 14 साल बर बन जा। त राम कथे माँ अब बनिहां तेला का 14 साल बर बनिहां, मैं तो युगो युग बर बनिहां किहिस। अब माता पिता के आज्ञा के पालन करे बर भगवान कमर कस के तैयार हो गे। त निकल गे 14 साल के लिए वनवास। अउ राम जी बन गे। अब बन का गे? युगो युग के लिए बन गे। नर से नारायण बन गे, पुरुष से पुरुषोत्तम बन गे, आत्मा से परमात्मा बन गे, जगत के स्वामी बन गे।